समझावता मेहरारू शक करतिया कहतिया कि सुना हमारा तो शक बा कि कहीं तू नचनिया से फसल नहीं खा न ई जवन तोहर रवैया बा बाप रे बाप इतना तापमान बढ़ल बा हमरा साथे अन्याय न्याय ना अन्याय होता। लइका मरद समझावता कहता कि ना हो धन ई हमार बिजनेस है एकरा से कोनो खिलवाड़ हम न करो। कहता का कहता लगन के साटा से फुर्सत न मिले कहता कि लगन का साटा से फुर्सत नहीं खे मिलत। मंगरू भैया अब तैयार हो जा कहे का ए हो लगन के साटा से फुर्सत न मिले के कसम जान सही कहिले लगन के साटा से फुर्सत न मिले खाके कसम जान सही कहिले ततनी बुझा हमार परेशानिया के ततनी बुझा हमार परेशानिया के मेहरारू कहतिया कि जा कौन गाड़ी देही तोरा लेके एसी में सुताले लेके एसी में सुतावेला नचनिया के लेके एसी में सुतावेला नचनिया के गरमी में मुआवेला तू कनिया के लेके एसी में सुतावेला गरमी में मुआवेला तू लगन के साटा से फुर्सत न मिले खाके कसम जान सही कहिले ततनी बुझा हमार परेशानिया ततनी बुझा हमार परेशानिया के लेके एसी में सुतेला नचनिया के लेके एसी में सुतावेला नचनिया के गरमी में मुआवता रो कनिया के लेके एसी में सुतेला नचनिया के गरमी में मुआवता रो कनिया के बदल दिहला का ठीक कइला हमरा समझ से बढ़िया कर दिला। कोनो लड़की समझावतिया अपने लवर के मतलब जैसे प्यार करतिया कहतिया का दुआरा पर शासन जब से आइल बा दुआरा पर शासन जब से आइल बा साच कहीं जियरा डराइल बा
छोड़ देना कोई मदार तोहर वांटेड में नाम अब तयाइल बा वांटेड में नाम तोहर आइल बा कि अब छोड़ देना कोई मदार हो वांटेड में नाम तोहर आइल बा साधु लइका कहता मारब खोपड़ी में गोली हमर पक्का निशाना मारब खोपड़ी में गोली हमर पक्का निशाना तोर मजनुआ रंगदार के तोर मजनुआ रंगदार के खाना दीवाना हो तोर मजनुआ रंगदार के खाना दीवाना हो तब मारब खोपड़ी में गोली हमर पक्का निशाना हो बस साधुजी तब मारब खोपड़ी में गोली हमर पक्का निशाना हो ए तोर मजनुआ रंगदार के खाना दीवाना हो तोर मजनुआ रंगदार के खाना दीवाना हो कहे का तो मारब खोपड़ी